गाँव है गिरधपुरी मोला जाना हवे जरूर मोला जाना हवे जरूर मोला जाना हवे जरूर मोला जाना हवे जरूर गुरु बाबा के पवन धरती गुरु बाबा के पवन धरती गाँव है गिरधपुरी मोला जाना हवे जरूर मोला जाना हवे जरूर मोला जाना हवे जरूर मोला जाना हवे जरूर। लहर लहर लहराए झंडा दिखा था वह एक नंबर के दिखा था वह एक नंबर के गुरु बाबा के जयंती मनाबो तारीख 18 दिसंबर के तारीख 18 दिसंबर के। लहर लहर लहराए झंडा दिखा था वह एक नंबर के दिखा था वह एक नंबर के गुरु बाबा के जयंती मनाबो तारीख 18 दिसंबर के तारीख 18 दिसंबर के। मालपुआला भोग लगाबो मालपुआला भोग लगाबो संग माँ खीर पूरी मोला जाना हवे जरूर मोला जाना हवे जरूर मोला जाना हवे जरूर मोला जाना हवे जरूर। सतनामी के शान है गुरु बाबा गिरधपुरी वाले बाबा गिरधपुरी वाले मन के मनती है पूरा हो जाही चरण में माथे नवाले चरण में माथे नवाले। सतनामी के शान है गुरु बाबा गिरधपुरी वाले बाबा गिरधपुरी वाले मन के मनती है पूरा हो जाही चरण में माथे नवाले चरण में माथे नवाले। मालपुआला भोग लगाबो मालपुआला भोग लगाबो संग माँ खीर पूरी मोला जाना हवे जरूर मोला जाना हवे जरूर मोला जाना हवे जरूर मोला जाना हवे जरूर। गुरु बाबा के पवन धरती गुरु बाबा के पवन धरती गाँव है गिरधपुरी मोला जाना हवे जरूर मोला जाना हवे जरूर मोला जाना हवे जरूर मोला जाना हवे जरूर।